वो भी ता वडेरे जो पुट ही आहे ना त को गरीब गुरबे जो पुट नाही पर सुगरा हूं त खदड़ो आहे खदड़ो तां के खदड़ो नजर अचे तो उनजी माल मिल्कियत बैंक बैलेंस हे बंगला हे गाड़ियों तां के कुछ न तो नजर अचे ऐं हा यो त तां के खबर आहे त हू औरतन जो केतरो हमदर्द आहे पर सुगरा गोठ वारा छा चवंदा अदा रमजान गोठ वारा त हुआ भी तमाशे खोरी ॾिसदा जॾहिं न वडेरे जा माण्हू तुझे घर में अची करे तोखे ॿार फिटो कंदा न त पोइ इहे ई गोठ वारा परे परे खां सलाम भी कोन कंदई ऐं जॾहिं तूं वडेरे सां रिश्तो कंदे त पोइ इहे ई गोठ वारा तोखां परे परे जो सलाम अची कंदई या अल्लाह जेकॾहिं गरीब जे घर धी जी औलाद ॾे थो त पोइ एतिरो पैसो बि ॾींदो कर जीअं गरीब पीउ मां पंहिंजी न्याणी जी शादी इज़त सां करे सघे न त पोइ धी जी औलाद बि न ॾी सघे मुखे यो रिश्तो मंजूर आ वनी चावनी वने रखे त मां उन जे पुट सां शादी करण जे लाइ तैयार आया सिंधु चरी त न थी वईया मां चरी न आया थी वई मां पाजे पी के हिन हालत में नथी ॾिसी सघां गरीब जॾहिं भी कोई फैसलो कंदो आ हू पाजी खुशी का को भी फैसलो नाहे कंदो गरीब तो जॾहिं भी कोई फैसलो कंदो हू हमेशा हमेशा पाजी मजबूरी का ही फैसलो कंदो सुगरा ही अदा दी बता तो मुझे पी जी जिंदगी असा जो घर बचाए वनी चाव वनी वडे रखे तो जॾहिं भी मर्जी पैस मुझे मेहंदी लगा लाश खणी वने सुगरा खणी दशरथ जग में धियो छो बनाए दशरथ जग में धियो छो बनाए माओ पियो जे घर में मुसीबत तू वदाए दशरथ जग में धियो छो बनाए दुख सजा पियो जा मुझी झोली में भरे छॾे मुझी जिंदगी भी उन के खणी दई छॾे मुझी जिंदगी भी उन के खणी दई छॾे मुझी दुखी दिल मां दुआ इहा इहा तेरियां बावल पीड़ियां मेरा यूं होया परदेस साडा चिड़ियां दा चंबा वे बाबला वे साडा चिड़ियां दा चंबा वे बाबला असां उड़ जाना साडा चिड़ियां दा चंबा
जी चाचा। शादी जी तैयारी वो पूरी है ना? हाँ चाचा, शादी तैयारी पूरी है। केड़ी केड़ी? मु गडियन गेन कुंबाई जरियो ने आई बकरे के गुंगुल बदी जरिया तमे आई बियो चाचा इते साले बड़े जो बदे कोणा सब रखी जरिया तमे आई बियो चाचा बियो हां बियो मु बतोता बैठी जरिया चाचा। तोता छो? चाचा घोटे में तू डालने लाग चाचा तू ये तेरे को अच्छा दे और इधर से बला जाना चाहिए दिल्ली से। जी चाचा। चाचा जगह जीव चाचा हाय अल्लाह केनो ने प्यारो गारो जोड़ो पातो थी मुझे ने खणी आयो मुझी भेण तो के सोनो भगवान नजर आयो इन जे अंदर सोनी कुआर बैठिया तो के नजर ना आया मतो थुका छो दिया ने कान पूछो ए सी वडी सोनी कुआर में बैठी है केडी माल मुझे भगवे ते इंजा माथे दे जा माई कतरीना के वो घर थोड़े एड़ा आला मेकअप करनो तो ये पूछे या उल्टा सीधा करे छे गुरु होगा मेहमान लाए पानी जो को बंदोबस्त चाचा मेहमान जी लाए वो स्पेशल पानी जो बंदोबस्त है स्पेशल पानी जो हां पोडे देन खणी खणी बागा चलो पानी को शरबत बरबत है बादाम यो शरबत दई बादाम यो मारो करन भागा नालो खंदी बात है की गति हुआ खणिया खणिया वा गुरु खणिया साला को भी माई बादाम जो खीर पींदो सजी मर ठुमका आया ने वठो साईं एकड़ो ने थोले मुछ ना रे केडी होडे सद को वञा अलाए जायो ने ला चुन में पूरे चजो पीओ माई पिया मुफ्त जे मारे में केडो मरो आ अबरे अबा डिक्की ने रोड पे जी अबा अबा अला इने ताके छा थी आयो खबर न थी पे बनन बती अबा डी सिधो थी जी भागा जो छाए सिधो काजो थे सजो प्लाट की बोती बस बुधाण जे न पाण समझ में धक्का तो मां बाहर वठी रोले मगाई ते वेई किन करी अरे तू अज हेले बारन जी चुकची वडेरा क्या गाल मुनासिब त नाए ता हेडा वडा रईस ता जू हेजू वजू हवेलियूं हां शहर जू सब का वजू हवेलियूं ऐ इहो गंद वरी मां असांजे घर में कयो छी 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 बाबा तू बंगलन के छड़ कोठन के छड़ इन टाइम एडी पोजीशन ना पड़ा ना भाई कमली अरे
पारो के तो आगे इने वने आने ने मत पड़ी अरे छोरा सुन मेरा धंधा कई दे और ये गांव में लगा घास में निकला अरे का गाल ही नहीं खबर ही नहीं पे छेड़ो केड़वा पांजो माल केड़ो नंडा वडेरा यार तोरे पड़ते दिया दी कालू भी सफा किनो थियो नहीं अरे भागा के जा जा माल भी पारा गोकारो कडियो थी अरे बुको ये भागा खबर नहीं पे मैं दिया मैं मार कर दिया नंडा वडेरा अरे जल्दी को बकवास नहीं होने भागो बोलो दे रहन हम सब पासियों को चलो हेलो छोरा हेलो भी सही जल्दी निकाह जो बंदोबस्त कर हलण जी कर उठ मत वेओला हेलो था लगे तो खबर पड़े बाबा रमजान जी बाबा मां सिंधु जी शादी जी खुशी के मौके ते तुझी जमीन जा कागज मां सिंधु के शादी के तोहफे में तोरिया ही वठ मेहरबानी साईं अदा रमज़ान ॾिठई वॾेरे अञा निकाह ई कोन कयो आहे त तोखे ज़मीन जा कागज़ वापसि ॾिनई ऐं जॾहिं निकाह करे पंहिंजी हवेली में वठी वेंदो त पंहिंजो सिर बि कुर्बान करे छॾींदो सिंधु जे मथां पूरे ॻोठ खे ख़बर आहे सुगरा माई तो वॾेरो पहलवान पुनल खान पंहिंजी ख़ुशीअ जे लाइ कुझु बि करे थो सघे कुझु बि अॼु त मां ॾाढो ख़ुशि आहियां ॾाढो जंहिंखे जेको कुझु घुरणो अॼु घुरे छा था घुरो बाबा एडो खुश आ जे मोकल दे बटे ठुमका तणी में वेओला बाबा रमजान जी बतार साईं शादी जो तैयारियूं पूरियूं आहिनि हाँ साईं त पोइ मौलवी किथे आहे गुलू अचे उनके खबर मौलवी जो भी इंतजाम थी वेंदो चाचा रमजान है मौलवी जो इंतजाम भी थी वेंदो पर इन खां अॻु में हिननि जा करतूत त ॿुध करतूत छाजाड़े करतूत छा जा करतूत करतूत मां थोरे ॿुधाईंदुसि करतूत तुंहिंजा ऐं तुंहिंजी सॼी बकवास हाणे इहा टेप ॿुधाईंदी सोभी सोनो फोन त मुंहिंजी कमज़ोरी आहे वॾेरा साईं सिंधु मुंहिंजी कमज़ोरी आहे सुगरा अच्छा हाणे सम्झियुमि निकाह नंढे वॾेरे जो ऐं कुंवार वॾे वॾेरे जी कीअं सुगरा सोन जो भाण तुंहिंजे अंदरि वियो ऐं कमीनी सोच जो वण ॿाहिरि फुटी निकितो वॾेरा साईं ईअं ई पंहिंजे सोन जो भाण थींदो रहो ऐं पंहिंजी मर्ज़ी जो फसल वठंदो रहिजांइ सोन जो भाण बि ॾींदासीं ऐं फसल बि वठंदासीं बसि रुगो सिंधूअ खे हिन हवेलीअ में अचण ॾे सिंधूअ जे हिन हवेलीअ में अचण सां पुनल खान हिकु दफ़ो वरी जवान थी वेंदो सुगरा जवान थी वेंदो वाह वडेरा वाह वडेरा त ॻोठ जे न्याणियुनि जे मथां छप्पर आई छा हूंदा आहिनि पर तूं कहिड़े क़िस्म जो वडेरो आई जो ॻोठ जे न्याणियुनि जी इज़त जे पोयां पियो आई तूं इंसान न पर जानवर आई जानवर तोखे इहा घटिया हरकत कंदे न्याणी मासूम न्याणी ते राम न आयो
तुझो दिल ना धड़कियो तुझो हाँ ना पाटियो असां गरीब माण्हू असांजी सभ खां वॾी दौलत इज़त आहे इज़त असां सिंधी माण्हू नियाणियुनि जे मथां सिर बि कुर्बान करे छॾींदा आहियूं न कॾहिं न तुंहिंजी ज़मीन ऐं निकिरी वञ मुंहिंजे ॾाढा ॿार शुक्रा तोखे ज़रिए जो बि एहसास न आयो तोखे अलाह पाक पंहिंजी न्याणी न ॾिनी आहे न जे पंहिंजी न्याणी अलाह ॾिनी आहे न त उन वक़्तु उनजो बि सौदो करे छॾियां नादी अहिड़ा वॾेरा असां ग़रीबनि खे जॾहिं लालचियूं ॾेई ऐं मजबूर था करनि त असां अखियुनि ते असांजी हिते लालच जो पर्दो चढ़ी थो वञे पर अॼु तूं ये ॻाल्हि करे मुंहिंजी अखियुनि तां पर्दो लाहे छॾियो अलाह अहिड़ी कंहिं बि औरत खे अहिड़ो कॾहिं बि अहिड़ो हक़ न ॾे कंहिंजी पराई न्याणियुनि जी देन सां इज़त रखे न मूंखे मां मञा थी त मां WWF जी नुमाइंदा आहियां पर उन सां गॾु मां हिकु न्याणी बि आहियां ऐं मां हिन न्याणी जी ॻाल्हि सम्झी सघां थी ऐं मां इहो चवणु चाहींदसि जेका हिन न्याणीअ सां हीअ नाइंसाफ़ी थी रही आहे इहा न थिए मूंखे हिते ॻाल्हाइण जो को बि हक़ नाहे मुंहिंजो हिन सां को रिश्तो नाहे पर जॾहिं मां हिते आयमि हीअ मुंहिंजी दोस्त थी वई तमामु सुठी दोस्त थी वई ऐं हिन सां तमामु घणी नाइंसाफ़ी थी रही आहे त मां महिरबानी कंदसि तव्हां महिरबानी मूंखे कयो ऐं हिन न्याणीअ सां हीअ नाइंसाफ़ी न कयो पंहिंजी इहा बेगैर जे वारिया खे बंदि कर ऐं गैरत वारिया खे खोल गैरत वारिया ऐं पोइ तूं मूंखे ॿुधाए मूंखे त मां तोखे तुंहिंजी धीअ थी लॻां या मां तोखे तुंहिंजी कोर थी लॻां मां तोखे बाबा बाबा तो सही ही छेड़ घुर्जे बाबा बाबा तू इन्हें जे लायक आई बाबा तुझे अच्छे वारन वांगुर तुझो रत व्यथो थी चुका है बाबा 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 तोखे तो रिश्तन जी सुञाणी न आई बाबा तोखे इहा खबर ना है त हिन सिंध धरती ते पंहिंजी नुंहं खे बि धीअ ठाहे ॾिठो आहे बाबा बाबा तोखे बाबा कॾहिं तोखे मूंखे पुट चवंदे शर्म ईंदो बाबा पर मूंखे कसम आहे ख़ुदा जो हिन सिंध धरतीअ जो अॼु मूंखे तोखे पीउ चवंदे शर्म अचे थो बाबा बाबा भले मां कचड़ो आहियां पर मां न्याणी जो मतो न आहियां बाबा न आहियां न्याणी जो मां तोड़े के नसीब में धो दियो समझो मुखे विसरी वियो त धीअ चाहूं दिया ऐं न्याणी चाहूं दिया नूंहं चाहूं दिया मुंहिंजी हवस मूंखां रिश्तनि जी सुञाणी खसे वठी हुई मां इंसान न जानवर आहियां रमजान मां माफ़ी जे लायक न आहियां पर रमजान मां तोखे माफ़ी थो घुरां अॼु वॾो पुनल खान पर अॼु तोखां
अरे तो का तुझे एक नौकर तो माफी कर रमजान तुझे नौकर तुझे माफ कर जे माफी घुरणी कई तो हुन गरीब न्याणी का घुर जंहिंजी इज्जत तो मिट्टी में मिलाए छड़ी। सिंधु सिंधु मुके की जिंदगी तो बर्बाद करे छड़ी बर्बाद। सिंधु खुदा जे वास्ते जेकॾहिं थी सके तो मुखे माफ कर अजी माफी तोखे वॾेरो पुनल खान पर तोखा तुझो पीउ थो घुरे सिंधु तुझो पीउ तोखा माफ़ी पतरी दंदन सां ही चवण त आसान आहे वॾेरा पर हुनके पाले पोसे जवान करे शादी करण वॾो ॾुखियो आहे। हाणे ॿुधा मूंखे तुंहिंजी सां केरु कंदो शादी? मां कंदुसि हिन सां शादी। हाँ सिंधु अज मां फैसलो करे आयो आहियां ऐं पंहिंजे पाण सां कफन ॿधी आयो आहियां सिंधु। या त अज मां तोखे पंहिंजो बणाईंदुसि या त सिंधु अज हू गुल्लू ई न हूंदो। गुल्लू छा थो करे पाजो पाण खे न मार पाजो पाण खे। मां तोसां ई शादी कंदमि मां तोसां तू इन सां शादी कीअं थी करे सघे? हे तो पंहिंजो नौकर आहे। बाबा छो मां शादी नथी करे सघां? ही नौकर आहे त छा थी पियो? छा हिन वटि दिलि न आहे? छा हिनखे प्यार करण जो को बि हक़ न आहे? इन जे लाइ बाबा मां गुल्लूअ सां ई शादी कंदमि। सिंधु तूं चरी त न थी वई आहे? अम्मा मां चरी न आहियां थी वई। गुल्लू पूरो इंसान आहे, माण्हू आहे, हुनखे प्यार करण जो पूरो हक़ आहे। इन जे लाइ अम्मा तूं ॾिठो हिन सभिनी ॾिठो ऐं हिननि बि ॾिठो त गुल्लूअ मुंहिंजी ज़िंदगी कीअं बचाई न त अॼु जेको कुझु मूंसां थिए पियो अम्मा मां ज़िंदा न रही सघां। इन जे लाइ मां गुल्लूअ सां ई शादी कंदमि। बाबा इहो नथो थी सघे। बस रमजान बस रमजान सिंधुअ जो मंगे थो ऐं सिंधुअ जो घोट हाणे गुल्लू थींदो। गुल्लू जी ज़ाल थींदी सिंधु। वॾेरे पुनल खान सिंधुअ खे धी चयो आहे। धी हाणे मुंहिंजी थी आहे मुंहिंजी। गुल्लू अॼु खां पोइ तूं मुंहिंजो जाटो आहे मुंहिंजो पुनल खान जो रमजान जो न। ऐं हर सिंधुअ जी हर ख्वाहिश मां पूरी कंदुसि मां। हा ही पिस्टल हथियार मूंखे ॾे बाबा। ही तुंहिंजे कम जी शइ न आहे बाबा। ही वॾो ख़तरनाक चीज आहे। बाबा थोड़ा परे कर गोली मारी। अरे गुल्लू अरे हे तो नकली आहे बाबा। हाँ हाँ त पोइ कफन वरी कहिड़ो असुली आहे? भगा घिटी में मारन को खपे आयो। अरे गुल्लू तू तो वॾो चालाक आहीं। बाबा इहा शादी अञा बि नथी थी सघे। छो नथी थी सघे? छो नथी थी सघे? छो नथी थी शादी? छो नथी थी सघे? मां चवां थो शादी लाइ मने वञो न त दिलि जा खदड़ा बि घुराईंदो मां हिते। न थींदी शादी। छो न थींदी? बाबा छो न थींदी शादी? बाबा रमजान हाणे मन भी सही मने वञ बाबा हाणे मने वञ। बाबा जेकॾहिं तव्हां सभिनीनि जी इहा राय आहे जे मुंहिंजी धीउ जे नसीब में इहो अधु लिखियल आहे त पोइ मूंखे बि क़बूल आहे। चाचा रमजान
मां सिर्फ कद जो ही नंढो आहियां, मर्द मां पूरो आहियां, भली आज़माए ॾिस। हाय हाय मां सदको वञां मुंहिंजी ॿारनि जी मोबाइल। हाय हाय हेॾे जेकॾहिं आज़माइणो थी न मांखे आज़माई आहे। हेॾे छो त साली बि त अध घर वाली थींदी आहे। साली कहिड़ी? सदको वञां सम्झनि कोन थियूं। हल हल ॾिस न हाँ मुंहिंजे अबे तोखे धीअ चयो मां तुंहिंजी भेण। मन दूध पती भेण थी वई आहे। इनजे लाइ मोबाइल वग़ैरह चार्जर फ्री। इन ख़ुशी में हिकिड़ी ताड़ी हलायो।